उड़ीसा बिग बजट जत्रा अनुष्ठान उड़ीसा बिग बजट जत्रा अनुष्ठान कॉमेडी किंग बुलु भाई को मंच बोले मत मन समस्त हाथ टिके बेगान जोरदार ताली चाबी समस्त हाथ कॉमेडी किंग बुलु भाई आइला मोरना डीएसपी बुधिया मारा मुई सोडा एका हरामी बे सोडा मारनी के तो पैसा नहीं मिल सकतो सोडा कुर्मी भी सकतो मोरना डीएसपी बुधिया मारा एठी बुधिया मारा टी रखाई एठी बुधिया मारा टी रखाई छे एठी कॉमेडी किंग बुलु भाई को रखाई हो कि नहीं ये लाइट वाला के बे लाइट घुरानी ये पछ लाइट दियो आगे अच्छा दिखे तो लोग देखे पछ लाइट ठीक अछि दी ये बाबा ला पछ लाइट दियो रिभा पिले कमी दबो ना हेले कोइ न हला सुनियो साइड बुझि पाले ना नाही तेनु गीत बेले टिके साउंड दबो दिले दबो नमस्कार भाई बढ़िया मंच एते बड़ मंच ए झुमर आकड़ा मंच मते प्लेटफॉर्म देइथियो आज प्रोग्राम देइथिबार मु चाहबी जे मंच पाई उडे जोरदार करतळ हे जाऊ आ मैं बाबा मु भेलिया न भाई ए गां पाई ताली मु आई दी माने ताली न दल एणु भाई मैंने असन पूरा कैमरा रेडी करी हां पूरा सेकंड हाफ रे मोर देखिबे आपण माने झुमर गीत सब अछि आदिवासी गीत बहुत अच्छी फक फक पावर टेलर आमा डबर बेड़ा कोई ए संगा आमा गाबू आंगडा झतो सेरेन बडा के झतो तार पर एमिति मा गीत गाइली दीटा मा नौटी पड़ले मा को गीत गाइलो दीटा मा नौटी पड़ले कोन गाइलो ये सीसर में जो ये गीत बढ़िया देबे नोडिया नाड़ी मो धर्म शाली এটা মাগো গীত आगरु मा गीत गाई पुओ झियो मान को सही दउथिले धरे बाइया धो जौ कियारी रे गहळ मांडिया सही कियारी रे सो एबे कोन मा गाउ ना एबे मा गाउ नाती बा गाउ दियो धरे बाइया धो तोमा जाइची अंगन बाड़ी की तुतलो चुचुमी तो गुडा गाना जो अरे मां ड्यूटी गला पर जहा घर चाकरिया मां थिबो देखो ता बापा जदी चाकरी नथिबो भूतल ठेकीवाटा फाइनल हो कि नहीं भूतला अच्छा बोलो बाबू आपण तो ओडिसा रे सबुठ बड़ यात्रा पार्टी ओडिसा बिग बजट यात्रा अनुष्ठान यात्रा इंद्र भूमन ले थिले आज्ञा अब मु सुनिछि आपण बहुत बाटे बहुत नाटक दैछन बहुत 2000 खंड नाटक लिख दी मोट भाई विचार ना प्राय 2000 खंड कंटौजा मोरिया लगर की नाटक लिख सब तो मु लिखुजी अच्छा को नाटक को बाटे दैछन्ती आ ए वर्ष आपण को सबुठ अनुसंधान नाटक को ए वर्ष सबुठ अनुसंधान नाटक शिवानी गणनाट्य रे देइची आसल माइपे रांड होबा यात्रा विश्व दरबार रे देइची तुम कन्या मु तो बरो चाल खेलिबा हम झाऊ गणर जोई कलिकती बहु बिलाती बाप ना मारकंड पो ना गेंडू खाली खणी रे चोरा बिरती बोइलर कांदुची मद हसुची स्त्री म बासी पखाळ बेईमानी प्रिया कंकड़ा गात भंगा पाइखाना दुर्बल षंड सुइटा करे ताला पड़ीची टेके मसिरी खाऊ मशा एठी छंद की भूदार आत्महत्या एमिति की मर तड़ी फटियाला घड़ घड़ी रे ब्लाउज कांदुची भूतम पाई दामी नाटक आगे ओडिसा रे हो बेंगल रे हो जते भी नाटक हुए किछ ना किछ टाइटल सॉन्ग हुए हो कि नहीं आज्ञा रुए ना नहीं आपण को नाटक ब्लाउज कांदुची भूतम पाई हेगला ए गीत पे नाच जीवा यात्रा बीट रे जीवा ए कोट टे पकेबे एक डांसिंग देखे अरे झियडा को झिय नरी सर गोटे डांसिंग गोटे मंच निमंत्रण करिवे गोटे जने डांसर आसीबा दरकार मंच को बोल बाबू कर नवा नाटक कोन ब्लाउज कांदुची भूतम पाई मोटो भाई पिटी बे मु जदी कॉमेडी
ଆସି କହିବି ହରି ନାମ କହିବି କେହି ଶୁଣିବେ କେହି ନା। ତେଣୁ ମୁଁ ଯେତେବେଳେ ଭଜନ ଗାଉଥିଲି ଅରବିନ୍ଦ ମୁଦୁଲି ଭିକାରୀ ବଳ ଦିଟା ଗୀତ ଗାଇଥିଲି ଶୋଇ ପଡୁଥିଲି ଆଚ୍ଛା। କେହି ଡାକୁନଥିଲେ ଆଚ୍ଛା ଆପଣ ଅରବିନ୍ଦ ମୁଦୁଲିଙ୍କ ଭଏସ୍ କରିପାରିବେ ଟିକଟକ୍ କରିବା ଟିକେ ଖାଲି ନେରେସନ୍ ଯିବା ରିଭାଇଭ୍ରୁ ଯିବେ ସାର୍ ତାହେଲେ କୋଡ଼ଟା ପକେଇବେ ଅରବିନ୍ଦ ମୁଦୁଲି ବାସ ଥାଇ ଚନ୍ଦନ ପ୍ରଭୁ ଗୁଣିଲା ଭାବନ ଥାଇ ଭଜନ ପ୍ରଭୁ ଗୁଣିଲା ବାସନ ଥାଇ ବାସନ ଥାଇ ଚନ୍ଦନ ମନକୁ ନିନ୍ଦା ଭାବନ ଥାଇ ଏ ଭାବନ ଥାଇ ଭଜନ ପ୍ରଭୁ ଗୁଣିଲା ଏକ ଭଜନ ସନ୍ଧ୍ୟାରେ ଲୋକ ମତେ ଟେକା ମାରିଲେ ସ୍ୱାଗତ ଅରବିନ୍ଦ ମୁଦୁଲିଙ୍କ ପାଇଁ ଟିକେ ଯୋଉଟା ତାଳିଆ ସ୍ୱାଗତ ସ୍ୱାଗତ ଅରବିନ୍ଦ ମୁଦୁଲିଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଏଠି ଚାଲିବ ଖାଲି କିଛି ଜାଣିନି ଆଉ ଚାଲ ଜୋନାର দুজন মিলাই সালার বনে যা পাতা নাচে মনকে এ মজা বলিও সজনী বলিও সজনা সবু আছে তো বহুত বহুত এঠিল তোর মনে আসার সময় সজনী তুই ভুলে গেলি কেনে ଆମେ ଜାଣୁ ଆପଣ ସବୁ ଗାଇଦେବେ କିନ୍ତୁ ଏବେ ଯୋଉ ଯାତ୍ରା ସମୟ ଆଗେ ଯିବ ଯାତ୍ରା କି ନାହିଁ যাত্রা ଯିବା ତ ବ୍ଲାଉଜ ଗାନ୍ଧୁଛି ବୁତାମ ପାଇଁ ଭାଇମାନଙ୍କ ପାଇଁ ସବୁ ହବ ଛାନିଆ ହବାର ନାହିଁ ଇଏ ପରେ ଟଙ୍ଗୁରୁ ବଳ ଅଟୋ ନେଇକି ଆଇଛି हजार हजार जनतांक दरबार रे गर्जी उठिला जी सुपर हिट नाटक धनिलो प्रेम गले काळ निज मांडू निजे संभाळ ऑटोरे आसुची टुंगुरु भल ଟଙ୍ଗୁରୁ ନୁହଁ एकटा सिंह देली ता स्वामी की छाड़ी के मो बचने पड़े କି ସ୍ନେହ ମୁଁ ଶାନ୍ତି ନାହିଁ टुंगुरु भल ये बंदी आसो सुंदर माने आसो आज झुमर मत पेडल को आ। पेडल मत ये खाली हमो ब्लाउज बांधुची भूतम पाही भूतम कांदे ब्लाउज पाही साथी तुम्हारी पाई हे ला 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 हे ला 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 हे आहा हे आहा ब्लाउज गांधुची भूतम पाई ब्लाउज गांधुची भूतम पाई भूतम कांदे ब्लाउज पाई जुमरा तेरा साथी तुम्हारी पाई तुम्हारी पाई हे এইটা কোন এই সিস্টেম যাত্রা ডান্স মানে এটা নিহাতি যাত্রা ড্যান্স মানে এই নাচটা নিয়ে নিহাতি क्या बात है तो जोरदार ताली चाहिए बोलो भाई को भाई
तो शिवा आउ किसी नियारा कमेडी बुलु भाई को भाई अपन मन निश्चय जानि दिए बुलु भाई को वॉइस को एमिति वॉइस से किसी कलाकार किसी आर्टिस्ट को वॉइस में मिक्री करंती अपन मन को सम्मुख रे तो सर्वप्रथम मु चाहि कमेडी की बुलु भाई मंच सामने को आसीबे ओडिसा रो जबरदस्त सारा जगत जो ओडिसा रो जो प्रधानमंत्री मुख्यमंत्री तो दुई जन को वॉइस सर्वप्रथम आगे ये जोरदार ताली जाम जे ताको भले लागे ये जोरदार ताली जाम कमेडी की बुलु भाई को भाई समस्त बात जोरदार ताली से दरकार माधु बाबू नमस्कार नमस्कार आप माने खुशी तो खुशी अच्छी नमस्कार जय जगन्नाथ आप माने त्याग करी बासी पड़े नमस्कार मोदी मोदी जी टिके हल्का रिभाइव टिके खाली रहिबो मोदी जी कहउछन्ती नवीन बाबू आप कैसा हैं आगे संग नवीन बाबू कहउछन्ती रिभाइव कमिबो बहुत बढ़िया अच्छी बाबू नमस्कार तुम कमिटी अच्छे मोदी बाबू जबरदस्त कॉमेडी किंग जयराम समाल इरा बढ़िया ये बड़ा बढ़िया है बोलो गलिता सत्र जगत रहस्य अभिनेता सत्र जगत रहस्य अभिनेता मणिभद्र विश्वास ललिता घर को क्षीर मागिबा को जाई ललिता क्षीर देलो क्षीर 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 आज कते भारी भिड़ बहुत दिन हेलानी गोटे मकरदमा के मो हाथ को कलम गारई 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 आंगुली दरज हे गला अवश्य पुळाए टंका रोजगार है हेले कोन से रानी को फांसी ऑर्डर है कि रे हाय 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 दुर्दांत खलनायक स्वर्गत राइमंड परिडा आलोय ज्योति मास्टरानी केबे दिन ए सुकिला काठ होई जीवन बितेबु मो बगीचा घर को आसीबु न रानी करे रखिबि रानी मोना भागिना मोर सबुटी दिना कैलकुलेशन जम्मा भी भूल करिबुनी बुझिबा झियो हले ठीक के बुझिबो लवले जबरदस्त कॉमेडी किंग जाने की बात अरे वाह मेरा कुत्ता का वाह अरे कुकी मेरे बच्चे दे रे इतने बड़े बच्चे दे इतने बड़े बड़े बच्चे दे रे वाह वाह अब्बा डब्बा चब्बा शक्ति का फूल आओ नंदू दामद को बांधू आइयो सरिता जबरदस्त छात्र जगत जबरदस्त खिलाड़ी वो खिलाड़ी खतरनाक खिलाड़ी अपन मान पर से अति परिचित शाहरुख खान रा गुटा हियो ये ओड़ा सवेरा व्यवस्था जे अपन माने करिवे गोळा जदी बसी थिगो अपन करिवे सरिता बापा कहिया कर ए सनो ए जानी जेमी हमर विजय महाती सार मरियले चेष्टा करिबी अरे गणे ठाकुर ए तो बड़ रे ए तो बड़ हे ए जानो को एमित कोलु अरे गणे ठाकुर ए भाई बचरा बड़ बड़ रे एमित का स्टाइल टिके एमित कटा करे पिला माने नोटिया समस्त विश्व जीवा नोटिया गांडू आउ वंशी दादा तीन जन को भय शिवा ये जदि भल लागो पिला माने जोरदार ताली देबे नोटिया गांडू वंशी दादा मेरी गांडू मेरी कोने बोलू मेरी झुमर में तू के दिबो कि नहीं मेरी चले ए प्रपड़ भिड़बो ए तो कथा तो ठीक नहीं हो नोटिया अरे ताऊ तू डाले वाले ले नोटिया दादी बोल वंशी का इरा रा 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 रा
তুমি ঝুমর মঞ্চକୁ ଯାଉଛ ଇନ୍ଧନପୁରକୁ ସେଠି ବଢିଆ ମେଲୋଡି ହବ ନାଚିବ ঝুমর ହଁ ହଁ ଏ ତ କଥାଟା ଠିକ नहीं ତାପରେ ତା ବାପା ଆରେ ନଟିଆ ଆରେ କୁଆଡେ ଗଲୁ କିରେ ହୁଣ୍ଡ ପେ ଯାଇଛି ଯାଇଛି ତୁମ କଥାଟା ଠିକ नहीं ସେ ଡାବର କଥା ମୁଣ୍ଡ ଦେଇଦେଲେ যে দেখো তো মো জন্মর দেখেনি এই মেলোডি দেখিকি সে মোবাইল টিকে দেখি দেখি চেষ্টা করছি যদি তা ভাবে লাগিথিব তালি মাধ্যমে আপন মানে জଣାইবে আউ গোটে ভয়েস মু করিবি মোটু পতলুর কিছু আওয়াজ করিবি যদি সেই ভাবে লাগিব তালি মাধ্যমে জଣାইবে उड़ी बाबा 20 साल का तजुर्बा में देखा गई है जॉन बस बस क्या कविता गई है कविता को छोड़ो मोटू पतलू को पकड़ो जॉन बनगटोन आइयो मां चीजों का जग से बचना इम्पॉसिबल है बोले तो इम्पॉसिबल है अरे भटू आगा यार भटू एमती केतरा केतरा का बस करे केतरा केतरा किए पछी आसे मु कहि परिबिनी जाऊ जे जदी भल लागि त ताळी माध्यम रे जणाइबे जीवन टिके रुह हमरा पळे रे छनेला आई जे पळे आ मोटू होइबा जाई नथि के तमे पळेबो तो जीवा आपने सुंदर कॉमेडी के मयूरभंज रो फेमस गीत आगे झुमर हो कि नहीं जेते गीत हो आगे झुमर बीट उडे बाजिबो एते जगह मु जाय समस्त पुलिस सहित ଶୁଣ ଆମ ଘର ସିନା ବାଲେଶ୍ୱର ଜିଲ୍ଲାରେ କିନ୍ତୁ ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ଜାଗାରେ ଜାଣନ୍ତି ମୋ ଘର ମୟୂରଭଞ୍ଜ ଆଉ ମୁଁ ମୟୂରଭଞ୍ଜ ମାଟିକି ଭାରି ଭଲ ପାଏ ଆଉ ଏଇ ମାଟିରେ ମୋତେ ଆଜି ଆଦିବାସୀ କମେଡି ଆଦିବାସୀ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ ତାଙ୍କ କଥାକୁ ମୁଁ ଫଲୋ କରି ଗାଇଲାରୁ ଆଜି ମୋତେ ମୟୂରଭଞ୍ଜ ମାଟି ଚାରିଆଡ଼େ ମୋତେ ଆଜି ନାଁ କରୁଛନ୍ତି ଭଲ ପାଉଛନ୍ତି ତେଣୁ ଏ ମାଟିକୁ ମୋର ନମସ୍କାର ଏ ମାଟି ପାଇଁ ଗୋଟେ ଜୋରଦାର କରତାଳ ହେଇଯାଉ ମୁଁ ଏଠି ଆସିଛି ଏଠିକି ଆସିଛି ଭାବୁଥିବେ ଯେମିତି ବହୁତ ଜାଗାରେ ବହୁତ କଳାକାର ମାନେ କୁହନ୍ତି ସେ ମଞ୍ଚକୁ ଟେକିକି ଯାଆନ୍ତି ସେଇଟା ରିଏଲରେ କହୁଛି এই ময়ূরভঞ্জ মাটি মু বহুত ভাল পাই ময়ূরভঞ্জর ফোন আসিলা মানে মতে কেই সম্ভাড়ি হবে খালি টংটা যাত্রা হউথিব লক্ষ্য রখিথিবে স্যার সি গোটে ডাইলগ হউথিব বাপা তাকর তো লম্বি কি সব কইব এ বউ এই কোয়ালে গলো এমানে বসি সে গিরি নম্বর এরা কি করে কাম দিদি ସିଏ ତ ଡାଇଲଗ କହୁଛି ରୋବେ ତୁମ ଗୋଡ଼ ତଳେ ପଡ଼ିଛି ଏଇମାନଙ୍କ ପାଇଁ ଯାତ୍ରା ସ୍କିଟ୍ ହେଉ ନାହିଁ ଲକ୍ଷ୍ୟ ରଖିଥିବେ ସିଏ ପବିତ୍ର କହିଲା ତୋର ମ୍ୟୁଜିକ୍ ଅଧିକା ହେଇଥିବ ତୋର ଡାଇଲଗ ଟୋଟାଲି ଶୁଣୁନି ବାପ ପୁଅକୁ ମାରୁଥିବ 1.5 ଘଣ୍ଟା ଖଣ୍ଡେ ହଉଥିବ ଆରେ ମତେ ମାରି ପାରିଲୁ ରେ ଏଇ ପବିତ୍ର ଯଦି ଗୋଟେ ଯାତ୍ରା ପାଟି ଥିବ এটি যদি যাত্রা হইতাতা যাত্রা হইতা কে যাত্রা পাটি অ্যালাউন্সমেন্ট স্বতন্ত্র আলাদা মেলোডি অ্যালাউন্সমেন্ট স্বতন্ত্র আলাদা হয় কি নাই আগে মেলোডি অ্যালাউন্সমেন্ট কেমতি কইবে আর যাত্রা অ্যালাউন্সমেন্ট কেমতি কইবে যাত্রা অ্যালাউন্সমেন্ট কেমতি আইবে স্যার যদি যাত্রা পাটি এটি হইতাতা কেমতি অ্যালাউন্সমেন্টটা ভাবতাতা নমস্কার এই স্টাইলে লাগে ঠিক হজার যাত্রা ভিতরে মরি দিব তো পুরা হাতি আলাদা আচ্ছা বলুন ভাই আপন তো ময়ূরভঞ্জ এটা আসছেন ময়ূরভঞ্জ গোটে সুন্দর কমেডি আপনার পরিবেশন করবে তারপরে যাবে আসলে নেক্সট আপনার সব ভাষার গীত জানতি মেলোডি গীত আপনার অলগা করতে এটা হচ্ছে আজি সবু উড়িয়া সম্বলপুরী মাহান্ত সবু চালিব তুমি ভাবুছ কি মরাই দেবি হঠাৎ দিবা यार परे हम जे जेंग धर धर बेंटा सब अछि तुम चिंता करछ केन आउ ए वर्षर सबटो हिट गीत पप्पू भाईरो इवले मारी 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 बाहर नाही पानी जीवन मगल सरी अब हिट गीत अछि निशानी सारा तुम गोरी निशाना में हम गोरी भबिलाटे मोर नाही मनते अच्छा बोलो बाबू गीत ठीक है सर कौन था किस तरह अच्छा बोलो आज्ञा बोलो बाबू ए आउटी गळे बेबा को साचा कर देला उने पेंडल बोलो बाबू एटा भद्रा में आ ता ऑफिस टाइम का करो ना लाइन काटिबो माने आको सब गळे फोन करिवो टिके लाइन काटियो आजि जे लाइन पळी दिला मु सांगे देखो फोन तो काटुली कोन बे ए पूरा मुआई की तो लाइन काटु हराम दादा लाइन काटिबो ना अच्छा बोलो मुझे सामने पास बोलो बाबू माटी मयूरभंज टिके टुंटा करन
যাত্রা আর বর্ষ মু করিবি কেতে বজিও মু দেখি গোটে আম ওড়িশার সবুঠু মনসা মাঙ্কর গীত হুয়ে যেমনি মনসা যাত্রা হুয়ে লক্ষ্য রাতিকে পদেকে গীত বজি বজি আপনার জীবন চালুছে ঠিক আছে তো ময়ূরভঞ্জরে প্রায় শাল গছ কষা ফল গছ প্রায় মু দেখে ম্যাক্সিমাম হুয়ে গোটে শাল গছ মূলরে কি না কষা ফল গছ মূলরে কি গোটে গরুটে বাঁধা হয়েছি গরু জানেনি গোটে কঞ্চা কষা ফল গଳି পড়িছি পত্র ভাবিকি খাইদি খাইদেলা পরে তা গଳାর এই জায়গায় নাগিছি আগুক যাওনি কি পছকু যাওনি তা মালিক আদিবাসী লোক ডাক্তার পাখু ঔষধ আনিয়া যাଉଛି কেমতি আদিবাসী ভাষার কହୁছি দেখ এই যে তোর ডাক্তার বাবু বাবু সেগুলা কিস হলা ইয়ে মোর গুরু গোটে কষা রকম খাইদি ডাক্তার কলে চাল দেখিবা কিস খাইছি আজ্ঞা দিবা বেলকু কষা ফলটা খাইছি বেটা কষা ফল খাইছি কলা হয় যে তার সেটা খাইছি ডাক্তার কহিলা নিজা ঔষধ নিজা গরুকে খুঁইদেবু না কেমতি খুঁইবি না গরু পাটে গোটে নল গଳି দেবু ঔষধ খুলিকি পকি দেখি পাটিরে ফুঁকি দেবু গরু পাটিকি চালিয়ে ইয়ে নল গଳି দেখি ঔষধ পকি দেখি পাটিরে ফুঁকি ଦେଇছি গরু ছিকি ଦେଇଛି কষা ফল ইয়া পাটিকি পড়ি ইয়া এই জায়গায় আসকে রহিছি না আগুক যাଉଛି না পছকু যাଉଛି আদিবাসী লোক রাগিলা মানে কাহারি নুহে সড়া বেজবা সড়া তো 14 পুরুষর কে সড়া হেনা ডাক্তার করে দিলাম সড়া নল গଳି দেবু ঔষধ পকি দেবু তারপরে পকি দেবু তা সড়া সিঞ্চি কোনে রইগলা কেনা কহ অলগা টাইপর ময়ূরভঞ্জ মোর ইয়া পরে আউ গোটে বঢ়িয়া বঢ়িয়া কমেডি মু কহিবি এবে যদি আপনার মনে টিকে খুশি ଦେଇପାରିଛି ଟିକେ জোরদার করে তଳେ স্বাগত করিবে মু আসুছি জমা বি নাই ভাই মানে বঢ়িয়া বঢ়িয়া ঝুমর হব মু ইয়া ড্রেসটা চেঞ্জ করদেবি খালি চালিব কোন হিট গীত চলো টিকে গীত ভরে দিও সমস্ত চলো গো আমার মনোর মাসি আমি চান করতে যাবো গো যথায় যথায় বলবো তুমি সাবুন লাগাই দিব মনোর মাসি ফোন করেছে রাতে মিস কলটা মারেছে মনোর মাসি ফোন করেছে মনোর মাসি ফোন করেছে রাতে মিস কলটা মারেছে মনোর মাসি ফোন করেছে ঘরে না পঙ্ক পঙ্ক সব হিট গীত আছে বড়ে যাত্রী নাও বৌদি ঝুলে ঝুলে আছে হিট গানটা বড়ে যাত্রী বড়ে যাত্রী নাও বৌদি ঝুলে ঝুলে আছে তোমার দাদা কতক্ষণে লুচাই রেখেছে ভালো দেখাইতে বৌদি ভালো দেখাই বড়ে যাত্রী না বৌদি ঝুলে এছিল তোর মনে গো এছিল তোর মনে এছিল তোর মনে গো এছিল তোর মনে আশার সংসার তুই ভুলে গেলি আশার সংসার তুই ভুলে গেলি এছিল তোর মনে গো এছিল তোর মনে এছিল তোর মনে গো এছিল তোর মনে আশার সংসার তুই ভুলে গেলি আশার সংসার
जोरदार ताली सुन भाई मैंने भाई जोरदार ताली क्या बात है यही नहीं पूरा सुन ना टुका सुन